using the rules of exponential notation, multiply 7.0 into 10 power 12 and 2.0 into 10 power minus 3. But if you divide 6.60 into 10 power 8 with 2.0 into 10 power 3. उनखां पोइ हिन जो स्क्वायर करणो आहे ऐं हिन जो स्क्वायर रूट वठणो आहे. हाणे एक्सपोनेंशियल नोटेशन जा रूल्स इस्तेमालु कंदे हिन सभिनी खे हल करणो आहे. नंबर 1 आहे मल्टीप्लाई. ये 7.0 into 10 power 12 इनखे मल्टीप्लाई करणो आहे विथ 2.0 into 10 power minus 3. हाणे कोएफिशिएंट पाण में मल्टीप्लाई कयूं ऐं मल्टीप्लिकेशन में पावर्स ऐड थींदा आहिनि. हाणे कंदासीं 7.0 into 2.0 हिते लिखूं था इंटू 10 power 12 10 power 12 ऐं माइनस 3 जॾहिं ऐड कबा त पावर नेगेटिव आहे त हिन मां माइनस ई थींदो. हिनखे मल्टीप्लाई 2 into 7 त पवंदो 14 into 10 power 12 मां 3 माइनस कयो त पवंदा 9. हिनखे जेकर स्टैंडर्ड फॉर्म में लिखूं त डेसिमल जे लेफ्ट ते हिकिड़ो नॉन ज़ीरो हुजे. हाणे हिते जंहिंमें डेसिमल न आहे त ऑन इट्स एक्सट्रीम राइट देयर इज़ अ प्लेस ऑफ डेसिमल. हिते डेसिमल आहे, इनखे हिकिड़ो डिजिट हेॾां खणी वञूं, इहो थी पवंदो 1.4. डेसिमल राइट खां लेफ्ट ते आयो त पावर प्लस थींदो. हिते आहे 10 power 9, हाणे थींदो 10 power 10. हाणे आंसर थी पियो पंहिंजो 1.4 into 10 power 10. Divide 6.60 into 10 power 8 with 3.20 into 10 power 3. इनखे डिवाइड करणो आहे. पहिरियां डिवाइड बाई सूरत में लिखूं 6.60 into 10 power 8 divided by 3.20 into 10 power 3. हाणे डिवीजन में कोएफिशिएंट डिवाइड कंदा, पावर मथे खणी वञी माइनस कंदासीं. हिनखे रखंदासीं 6.60 divided by 3.20 मथे आहे 10 power 8. ये 10 power 3 मथे वञे तो 10 power minus 3 प्लस आहे त मथे माइनस थी वञे. हिनखे डिवाइड कयूं त जवाबु थो अचे पंहिंजो 2.06 into 10 power 8 ऐं हीअ माइनस 3. हाणे ठही पवंदो 2.06 into 10 power 8 minus 3 त जवाबु 10 power 5. किताब में इहो आंसर आहे 2.60 पर शायदि ग़लती सां लिखिजी वियो आहे. हिनखे मल्टीप्लाई कयो त जवाबु अचे थो 2.06. हाणे पंहिंजो आंसर ठही पियो 2.06 into 10 power 5. Simplified 3.25 into 10 power 4 whole square. पावर्स में आहे अॻई, इन जो स्क्वायर कबो. ऐं हिनखे ईअं लिखूं 3.25 into 3.25 कोएफिशिएंट मल्टीप्लाई कबा पाण में 10 power 4 into 2 पावर्स पाण में मल्टीप्लाई थींदा into 10 power 4 into 2 पावर पावर खे मल्टीप्लाई कंदो ऐं कोएफिशिएंट खे मल्टीप्लाई करे. हाणे इन जो आंसर तो अचे 10.56 into 10 power 4 into 2 थी पवंदो 8. हीअ बि ठीकु आहे, पर जेकर स्टैंडर्ड फॉर्म में लिखूं त डेसिमल जे लेफ्ट ते हिकिड़ो नॉन ज़ीरो अचे थींदो 1.056 into 10 power 8 अॻई आहे, पर डेसिमल राइट खां लेफ्ट ते अचे त पावर थींदो प्लस, इहो थी पवंदो 10 power 9. हाणे आंसर ठही पियो पंहिंजो 1.056 into 10 power 9. This is the answer. Simplify under root 2.5 into 10 power 7.
हाणे हिन जो स्क्वायर रूट वठिणो आहे। पहिरियां हिन वैल्यू खे अहिड़े तरीक़े सां लिखूं, पावर खे चेंज कयूं जो पावर जो हाफ बि करे सघिजे आसानी सां ऐं वैल्यू जो अंडर रूट वठण में बि आसानी थिए। हिन 2.5 खे जेकर असां कयूं 25 इंटू 10 पावर, हाणे ॾिसो पहिरियां हे 2.5 या डेसिमल जेकर हेॾां खणी वञूं लेफ्ट टू राइट त पावर थींदो -7 पावर थी वेंदो 6, बाक़ी साॻियो। हाणे 25 जो स्क्वायर रूट वठूं, इट इज़ 5 ऐं 10 पावर 6 जो वठूं, इट इज़ 10 पावर 3। आंसर ठही पियो 5 इंटू 10 पावर 3।